कामना बा। देखी सनोज बाबू दानव दनु के रहल दू ललनमा नाम रंभ करंभ रहे दुनो वीर बलबनमा बीतल कुछ दिन न भइल एक ललनामा करी का जतनमा दुनो भाई सोचल दानव दनु के दूगो संतान भई एगो के नाम रहे रंभ एगो के नाम रहे करंभ। बहुतो दिन बीतल लेकिन दोनों भाई में से एको के कोनो संतान ना भई। ए बबुआ दोनों भाई आपस में विचार कैलस कलस कि सब कुछ बरले बा अन धन रुपया पैसा महल अटारी लेकिन ए महल के भोगनिहार ए धरती पर होइल ही नहीं के। चलल जाओ दोनों भाई जंगल में तपस्या कोई जाई तपस्या से भगवान खुश हो जाई हैं तब वरदान मांगल जाई। बबुआ भाव लागल कैसे रंभ बट वृक्ष के नीचे आ करंभ जल के भीतर ढूक के तपस्या लागल करे आ उ तपस्या से इंद्र भगवान के इंद्रासन डोले लागल। भाव बा कैसे काम में लागल तो रहना रंभ करंभ के तप से अरे डोलल इंद्र सनवा से सोचे लगले हो राजा इंद्र अपन मनवा से सोचे लगले हो राजा इंद्र अपन मनवा रंभ करंभ के तप से डोलल इंद्र सनवा से सोचे लगले हो राजा इंद्र अपन मनवा कौन बल बनमा जोग तप करो धनमा कौन बल बनमा जोग तप करो धनमा। इंद्र भगवान सोचे लगने कि ऐसा कौन बलवान तपस्या करता जेकर तपस्या से इंद्रासन डोले लागल। ए बबुआ कौन बल बनमा जोग तप करो धनमा तो जेकर से डोले लागल राजा इंद्र सनमा जेकर से डोले लागल राजा इंद्र सनमा अरे देखल ध्यानमा में अरे करंभ के करनमा से सोचे लगले हो राजा इंद्र अपन मानमा से सोचे लगले हो राजा इंद्र अपन मानमा। उहे समय इंद्र भगवान का कोई नहीं आई हमरा मिथुन बाबू के तरफ से 101 रुपया पुरस्कार आशीर्वाद मिलल वंदन अभिनंदन स्वागत बा। माता से कामना करब कि पद प्रतिष्ठा दोनों बरकरार रहो। इंद्र भगवान का कोई नहीं जहाँ करंभ तपस्या करत रहे जल के भीतर ओइ जे ग्राह के रूप बना के आ पहुंच गईनी काहे खातिर ओकरा के जान से मारे खातिर। हे बबुआ कि धरी के ग्राह रूप इंद्र बलबनमा धरी के ग्राह रूप इंद्र बलबनमा धरी के ग्राह रूप इंद्र बलबनमा तो चली गईले जहाँ रहले करंभ बलबनमा चली गईले जहाँ रहले करंभ बलबनमा आ ओजे कोइनी का कि तमरी पकोरी फारी मारी दिल जनमा से सोचे लगले हो राजा इंद्र अपन मनवा जाओ से सोचे लगले करंभ के जब मृत्यु हो गई भाई के पता चलल रंभ के कि हमारा भाई कथी अच्छा कोई दिक्कत नहीं सब अपन आदमी अखिन जा अपने गांव हो कोई बात आशीर्वाद ले लो
गणेश जी हमरा गणेश चाचा पुरस्कार दिले बानी। चली निमन कहनी है हमरो देनी है तो मलकिनियों के दे देनी है। एगो के छोड़ देनी है। ए बबुआ इंद्र भगवान करम्भ के जब मार देनी रंभ के पता चल कि हमार भाई मर गई। जल जितना रहे लाले लाल बा। भाई के मृत्यु जान के अपने आप में सोचता कि जब भाई जियते नहीं खे दोनों भाई आई रही तपस्या करे खातिर एक भाई हमारा मर गई तो हम जी के करब का। भाव लगल बबुआ अरे भाई के मरनमा सुन के अरे रंभ बल बनमा मनमा सोचत बरुए तो कैसे राखी अरे भाई बीनु प्रणमा मनमा सोचत बरुए। कैसे राखी भाई बीनु प्रणमा मनमा सोचत बरुए। ए बबुआ रंभ का कैलस अपने हाथ माथ झुकवले कटे के गरदनमा मनमा सोचत बरुए। अग्नि देव दिलदार सनमा मनमा सोचत बरुए। अग्नि देव दिलदार अग्निदेव दर्शन दिले कहले के बबुआ आत्महत्या करो तार आत्महत्या कोइल पाप ना महापाप बा। तू वरदान मांगो जौना वरदान से तारा मनोकामना पूरा हो सके। मांगो मांगो। रंभ वरदान मांगे लगल अग्निदेव से कहे लगल कि ए अग्निदेव हम दू भाई आई रही जंगल में तपस्या करे खातिर आ ना जाने कौन दुश्मन हमार भाई करम्भ के जल के भीतर मुआ देले बा। वरदान हमरा देवही के बा तो ऐसा वरदान दी कि हम दुश्मन से बदला ले सकी। बबुआ रंभ वरदान मांगे लगल कैसे आरती ही वरदान माना ए अग्निदेव आरती ही वरदान माना कि ऐसा होई एक ललनमा ए अग्निदेव दी वरदान माना। देव दानव मानव पर जीती के आपन चलई है ससनवा ए अग्निदेव आपन चलई है ससनवा। रण क्षेत्र में दुश्मन के कोटी है जैसे धान काटेला किसनवा ए अग्निदेव दी वरदान माना। कहे सुरेश तब पूरा रे होई है दिल के मोर अरमनमा। रंभ कहता कहे लाल बाबू तब पूरा रे होई है दिल के मोर अरमनमा। बाप चाचा के बदल ली है जान जाई सकल जहनमा ए अग्निदेव दी वरदान माना। अग्निदेव कहले कि एवं अस्तु लेकिन लगा दिले अग्निदेव कहले कि ठीक बा कोनो दिक्कत नहीं खे। लेकिन जब जाए लगले अग्निदेव तब रंभ कहता कि अग्निदेव सुनी सुनी मलिकार जब हमरा बियाहे नहीं खे भई तो हमरा बाल बच्चा होई तो कैसे होई। अग्निदेव कहले कि अब इहो जोगार हमरे लगावे के पड़ी तो जा सवेरे सवेरे जौन चीज पर नजर पड़ जाई स्त्री होके के चाहिए ओकरे से काम बनई हो तारे एगो बबुआ होई बहुत बलवान बबुआ होई। ए बबुआ सवेरे सवेरे रंभ जब चलल तो सबसे पहले नजर केकरा पर पड़ल एगो भैंसी पर जौन भैंसी के नाम रहे
महिष्मती। भैंसी पर जब नजर पड़ल तो ये रंभ सोचे लगल कि आई दादा हमरा तक कहनाम बा जन हमरा अग्निदेव कहले बानी स्त्री होके के चाहिए, उससे कोनो मतलब नहीं के। अब रंभ लागल काम बनावे, बबुआ भाव लागल। अरे भैंसी पर भैंसा गरमाई हो, भैंसी देले पिठियाई। ए बबुआ तो भैंसी पर भैंसा गरमाई हो, भैंसा देले पिठियाई। ए भैंसी पर भैंसा गरमाई हो, भैंसा देले पिठियाई। जैसे ही राम सोचलक कि चलो हम काम बना ली, तब तक ओरिजिनल भैंसा के प्रगट हो गई। वही जी जब ओरिजिनल भैंसा देखले कि बाप रे बाप ई दानव होके आई हमर जाति के ई देखी कि ऐसा कर रहल बा, कितना गलती बा। अब यही जे रंभ अब ओरिजिनल भैंसा में लड़ाई भई। हे बबुआ भाव लगल कैसे? अरे लड़ाई भइल भारी, लड़ाई भइल भारी, लड़ाई भइल भारी। हे बबुआ रंभ और भैंसा में लड़ाई भइल भारी, तो रंभ और भैंसा में लड़ाई भइल भारी, रंभ और भैंसा में लड़ाई भइल भारी। ए जे रंभ के कम ना बुझी, कबो भैंसा पटकात रहे आ कबो रंभ पटका जात रहे। शांति से शांति डेरा देबो हमरो। हे बबुआ ए जे रंभ के भैंसा पटक के आ जान से मार देले आ लगली अब महिष्मती भैंसी जन रहली भागे, ओरिजिनल भैंसा लगले खहटे। ए बबुआ भागत भागत गईली कहाँ? यक्ष के शरण में। यक्ष के शरण में महिष्मती जाके कहती है कि कैसे को लगली भैंसी बेचारी, यक्ष निरधा रेणुए राम। अरे सैया हमर रंभ बलकारी, हमरा रंभ सैया जी अभी मिलन भई आ देखी ना कि उनका ओरिजिनल भैंसा एगो जान से मार दे। सैया हमर रंभ बलकारी, तब भैंसा जान मारी दिले राम। सैया हमर रंभ बलकारी, सैया हमर रंभ बलकारी, भैंसा जान मारी दिले राम। केहू नहीं अरे भइल धरोहारी। विद्यानंद चाचा जी हमरा कहाँ जब बैठन अभी देवी गीत एक फोड़े गायम अभी। हाँ देवी गीत अभी बढ़िया बढ़िया गायम बैठ। फिर 101 रुपया पुरस्कार दिलखिन। प्रणाम नमस्कार आशीर्वाद के कामना बा। हे बबुआ केहू नहीं भइल धरोहारी, रन के मझारी नुएरा। ए राम इहे हो बे दुखबा हमारी, इहे हो बे दुखबा हमारी, आफत से मारी नुएरा। ए बबुआ भैंसा खहेटत खहेटत
यक्ष के शरण में पहुंच गई। यक्ष और भैंसा के जे लड़ाई भइल बा, जे कथा के रोकल जाओ, जे कथा के अब रोक दिया जाओ। एगो देवीय गीत गाली, कहाँ सुनो।